त अभी के बड़े खबर बिलासपुर ले। बता दिन कि बिलासपुर के सीपत इलाका म 4 बछर के मासूम के अपहरण के बाद हत्या करे के मामला आगू आए हे। बता दिन कि शुक्रवार के संझा खेलत खेलत लइका मोहल्ला ले गायब हो गे रिहिस हे। एकर बाद ओकर कुछ पता नहीं चले रिहिस हे। परिजन मन देर रात तक ओकर तलाश करत रहिस हे, मगर ओकर कोई अता पता नहीं रहिस हे। तो बिलासपुर के सीपत इलाका ले बड़का खबर, जिहां 4 बछर के लइका के लाश मिले हे। बता दिन कि घर के आगू आज सुबह तड़के 4:30 बजे लइका के लाश बरामद करे गए। तो सीपत थाना क्षेत्र के ग्राम सेलर के घटना, जिहां सेलर निवासी मदन सुरजे के बेटा शौर्य सुरजे के लाश मिले हे। बता दिन कि घर के आगू ही गली म लाश मिले हे। ऐसे आशंका जताए जात हे कि अपहरण के बाद लइका के निर्मम हत्या कर दिया गया है, गला घोंट के हत्या कर दिया गया है। तो सीपत क्षेत्र के ग्राम सेलर ले दुखद खबर। बता दिन कि 4 बछर के मासूम शौर्य उर्फ दिव्यांशु सुरजे के मोहल्ला म लाश बरामद करे गया। आज सुबह तड़के 4:30 बजे शौर्य के लाश मिले हे। बता दिन कि गला घोंट के हत्या के आशंका जताए जात हे। कल संझा वह खेलत खेलत घर ले गायब हो गे रिहिस हे, जेकर बाद परिजन मन एकर शिकायत भी करे रिहिस हे। मामला म आज बिहनिया तड़का 4:30 बजे शौर्य सुरजे के लाश बरामद कर लिया गया है। बता दिन कि घर के आगू मोहल्ला म ही लाश बरामद करे गए हे। तो सीपत इलाका ले बड़का खबर। बता दिन कि सेलर गांव ले मासूम शौर्य सुरजे के लाश मिले हे। बता दिन कि मामला म पुलिस जांच करत हे अउ जो ओकर पिता हे वही ला गिरफ्तार कर पूछताछ करत हे। बता दिन कि जो पति पत्नी के विवाद के मामला भी आगू आए हे। बता दिन कि जैसे पता चले हे कि मदन अउ ओकर पत्नी सलमा के करीब 5 साल पहले प्रेम विवाह हो रहिस हे। सलमा के मायके मदन के पड़ोस म रहिस हे। शुक्रवार मझनिया करीब 2 बजे सलमा अउ मदन के बीच जोरदार भी विवाद हो रहिस हे। ओकर बाद वह अपन बच्चा ला छोड़ के मायके चले गे रहिस हे, जेकर बाद करीब 3 बजे मदन अपन ससुराल गइस, जिहां ले वह अपन पत्नी ला लेके वापिस आइस। ए दौरान वो बच्चा ह खेले बर बाहर भेज दे रहिस हे। फिर दोनों पति पत्नी के आपस म झगड़े लगिस, विवाद शुरू हो गए। अब विवाद बढ़त बढ़त शाम 4 बजे सलमा फिर अपन अचानक मायके चले गए। तब मासूम शौर्य अपन पिता के संग आखिरी बार देखे गे रहिस हे। एकर बाद वह अचानक गायब हो गे रहिस हे। त मामला म शक के सुई शौर्य सुरजू के पिता मदन सुरजू ऊपर ही जात हे, जेला पुलिस ह हिरासत म लेके पूछताछ करत हे। त बिलासपुर के सीपत इलाका ले बड़का खबर। बता दिन कि 4 बछर मासूम शौर्य सुरजू के लाश बरामद करे गए हे। घर के आगू मोहल्ला ले ही आज बिहनिया 4:30 बजे लाश ला बरामद करे गए हे। कल संझा ले शौर्य सुरजू ह लापता रहिस हे। बता दिन कि माता पिता के विवाद भी एक म आगू आत हे अउ पुलिस ह शौर्य सुरजू के पिता मदन सुरजू ला हिरासत म लेके पूछताछ करत हे।